देवर जब खूबसूरत बा भतार रे मंगरुओ रे ढोड़वा रे चोखवा है ने आवसन कारे बाहर ना कोई लड़ाई हो गल कारे काहे सार होइसे ऐसन चिल्लातरिस कारे तोरा कोनो काम नहीं करे अरे ना रे हमरा त काम धंधा नई खे तोनी के तो बड़ी कम करता भइल बरस यार हम तो घर में बैठल बैठल एकदम बोर हो गल बानी तोनी चलो सन हरी हरी तरी देख के आवल जा चल ए ढोना जानत रे हो लइकिया पढ़े ना आवेले उ हमरा दिल पा गइल बिया हमरा दिमाग पे बस गइल जान दे चाचा रोज रोज हमरा सपना में आती है बाग रे हमरा कपारे पे बस गइल रे साला चुराई लिया का रे तोरा कपार पे बस गइल बिया तो हम का जानी कि चुरैल है त काहे चल सन चला सन रे हाउ कौन हिया रे का जेनी ओकरा गोद में लइका बा का रे हरी चलो चल देखल जा चल ले ले खो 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 तबे नु दूध देबे ले खो रे पीछे से का देखले बारी आगे से देख ए तनी अपन मुरी उठा के घूंघट उठाइबू ए ई त छेदिया बा भौजी का भौजी का समाचार बा ठीक है बा ठीक ना रही त खराब रही का काहे एगो नोट के बोला तारू हो कहियो तारा जबान पर हम मिठास ना देखनी त का कहत र चीनी रख लिखा जीभवा पर कि मीठ मीठ बोली लिखली ना ना भौजी ललका मरचा पीस के अपना जबान पर छाप लो ताकि आउ तार बोली तीखा हो जाए ना भगवासन हमरा के सुबह सुबह परेशान करे आ गइल सन ठीक बा जा तनी सन लेकिन ए भौजी होई तारा लइका कहिया हो गइलो कि आचर से तोप के खेलाव तारू हमरा पता रहल कि तहनी के बेहुदा वाला बात करबस ई हमार लइका ना ह अब केकर हो ये भौजी ना रे भौजी तू झूठ बोलत आरू पूरा गांव में हल्ला बा कि तारा लल्ला भइल बा भागल नाती के बेटा भग ए भौजी जा तानी सन खिसिया मत तनी होई गोदिया में के लइकवा देखावा केकर ह तू कहतरू कि तहार ना ह त केकर तनी देखावा त ई हमार ना हो ई बकरी के बच्चा हो तनी उघार के देखावा ना का भागल नाती के चोदल लो अरे उ ना रे भौजी बकरी के बच्चा देखावा ना मन बसरे नाती के चोदल लो का सा देख ल सन ला सन नातिया के बेटा देखो सन ना मन बसत ला सन देखो सन हाथ पूरा बहिन के रखी त बकरी के बच्चा बारी अरे भाग भाग चल भाग रोका अपन बकरी के बच्चा भाग नाती के चोदल लो हम मिले नहीं आई मां अरे सुन अरे सुन का हो कहां जाता री जाता ने चुनाव लड़े कच्चे के प्रधानमंत्री के हां होले कत्ते हमने कहते हने खेलकत स्कूल ड्रेस पढ़े जाता री हां मिठाई ना खइबे कच्ची करे तोर मौसी बियाइल बिया भतीजा तोर माईयो जिंदाबाद तोर मौसियो जिंदाबाद हमें क्लास में तनिया के सुनो सा तनी के माईयो जिंदाबाद तनी के मौसियो जिंदाबाद तनी के धाला बसो हरे धलम सन तनी के धाला बसो हरे धलम सन ताके हमर धाला सो सर कहाई के लइका लीले के गुलर धर सरवा के धर सरवा के धर होली में चोली आइल घरे पहिरब का हमें होली में पिया के नौकरी भइल सवतिया अइले न राजा होली में पिया के नौकरी पार्टी भइल बिया तो भइल सवतिया चल पिनका जा अइले न मिठाई मिली तनी के ना सुधर बस ए इहे जगह पर बोले के हलवाई के दुकान खोल रही मिठाई मिली है ये ना मिली त कहां मिली दुकान पर मिली ना यही जा मिठाई मिली कोई से तारा घरे खुश खबरी बा कौची के खुशखबरी बावे हैं बाटे नु कथी के बाटे चलो तारा के घरे चल के दिखा देता निसन ठीक बात चलो सा चल के दिखाओ चलो देखा था मिठाई मिली खाऊं का मिली अरे तो चलो सब मिठाई मिली ना मुंह बंद कर रखब लोग मिठाई मिली मिठाई खोपड़ी खा गइल बा लोग हैं देखाओ से ना जौन चीज देखाओ खातिर ले लो चलो आ भौजी तनी उघार के दिखाओ त इनकरा के का
इहे देखाव खातिर लेला सा बकरी के इहे बच्चा देखावे खातिर। है हाँ आई कहिए भी अइले रे बकरी के बच्चा तारा खटिया के सिरहानिया तो बियाइल बिया गांव घर के लोग के पता बा कि हम बियाइल बानी ना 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 बकरिया बियाइल बिया बकरी भी आइल बिया है का भी आइल बिया खोसी की पाठी पाठी तन देखइबे हमरा विश्वास नहीं होत हे भगवान ई बिजनेस में घाटा लगा देलस कैसन घाटा हो बुढ़ाऊ घाटा नहीं लगौले काची के है पाठी बिया के अच्छा खोसी भी आई रही तो दाम मिलीत कैसे दाम मिली हो बुढ़ाऊ बताई अब बतावा है? अरे पाठी के जगह खोसी भी आई रही हाँ तो द्वार पर 10 आदमी आई अच्छा। आ हमरा से पूछी थी कि का हो तारा घरे खोसी बा अच्छा। तो हम मुँह छोड़ के कहती कि हो हमरा घरे खोसी बा है की है तो ओकर रेट लगाइत लो दाम लगाइत लो काची है? दाम लगाइत लो कि खोसिया के बेचब अच्छा तो हम छाती उतार के कहती कि हो बेचे ओकर दाम लागे तो कीमत आई कितना कीमत लगाई कीमत ओकरा के मुँह छोड़ के मांगती कि 10 लाख रुपया नगद एगो अपाची गाड़ी अंगूठी सिकड़ी ओकर दुनिया का सामान बाप रे बाप हई बकरी के बच्चा के तरह दुनिया का सामान मिली अरे बकरी के बच्चा के काहे न मिली जब इंसान के बच्चा के मिलता तो बकरी के बच्चा के ना मिली हाँ। पगलाइल बड़ू ओई कोलऊ ह और बकरियों के बच्चा के 10 लाख रुपया एगो अपाची गाड़ी सिकड़ी अंगूठी ओकरे के सब ही मिली अच्छा मिलता आग भर मिली तू देखी हो मिलता कि नहीं मिलते कनियों के बिया होई अच्छा आग भर ले लिया इथे हापन आज है सा अच्छा ये कनियों के मिली अरे बाप रे बाप ये तो बिजनेस में घाटा लगा देलस है एकरा खातिर तो हम का लिया के बाजार से खियवनी का लिया के खेला हो बुढ़ाऊ तोरा पता नहीं खे ना हो है तेहू नहीं खी खैले हमहू नहीं खैले एकरा के खियवले बनी सा अच्छा तो बताई का खियवले बनी का खेल अरे दाल खियवनी चाउर खियवनी आय और खियवनी 60 रे लिया लाठी लाठी, अरे लाठी। लाठी लाठी तो चाहे काहे ये पाठी काहे भी आई अच्छा अरे लिया छोड़ दो, लाठी छोड़। अरे लिया लाठी बकरिया काहे भी आइल हट बा कि पाठी नहीं? रे लिया लाठी ना मन बनू त हराम ज्यादा तोहरो दांत तू दे मारता तोहरो दांत तू मारा दे मारा हमरा के छोड़ अरे छोड़ा से कर मार के डार तोरी बकरी के संग संग